बाप हो बाप यहाँ कबे कहानी हो कि ये जीरो के बना देनी आई खा ली कबे मर्द कहता कि चिखाना पे हमारा के दे चिखाना पे अब वो नहीं हो देम नु त हमरा के बोले लगे गाड़ी आवे लगी हन एक सुबह से आदमी मर के काम धंधा करत रह आ अपना मन यहाँ के बुझाइबे ना करेला कि हाँ चली खाना वाना खा ली चाहे कुछ बबुआ रे ना खइबे खाना ई त नतिया औरी तरले रहताटे घरवे में से बाद में कहत रहताटे आ ही मुए देखो सलाद वो हम ना कटनी इतना भूला करबे त खाना मांगे लेसन चलब सलाद काटे नु त हमरा के एको नतिया ना छोड़ी हम पटाक से का बोंग बजावे लगी हम बाप हो बाप कोबे से ताकत तनी कि कोबी ए जिले कब निकला ताड़ी हां छते छते फान काला बनी काहे खातो गमकल त हमरा रोहल जाता तुए भाई खाना बोल दे निकाल के हेने के छोड़ तनी खा ले आराम से रोज रोज पूरी बुनिया में से खिया तो मीठा मीठा खाए वाला चटक मटक मुर्गा मछली कितना सुगर पता इतना निमन बन का बतावे के एकदम मन उज बुझाता कि कब खा ली है एकदम गरम पकाई दादा सोचता जाके ये लोग तेज भाई जहां तक केनुओ मुर्गा मछली हमरा नहीं हर बात त गप देखो के घर में ढुक के निकाल के खा लेत रही इता म ससुरा त ना खइबो हां माई हमारी 1 महीना पहले से छोड़वा देले कि ना बचिया हो नहीं खाए के बचिया हो नहीं खाए के काहे ना खाई कितना सुंदर मुर्गा बनल भई दादा मन करता कि का लेके खा ले ले लेता नहीं खाली हड्डी वाला पीस हमरा पसंद हटे लेके खाली उन्हें लेके जाई कोई आवत नहीं क्यों छोटे छोटे फान कर तो डरो लगता कि कोई आके देख मत ले ढेर ना निकाल तो जना जाए कोई बना नु जाता नहीं जाकर आराम से घर में अपना खाए बजे दूसरा कोई घर वाले बने कोई देख ली तो का हमारा रह जाए पापा पकड़ ले ना खेलो हमारे एगो इतना छोड़ ना कह कि जीप चटिन भी ऐसे निमन जाते हैं अपना घर में कहा के उजे खा ले अच्छा कोनो आवत नहीं सन अभी तो गोली ओने निकल लियो ओरे माई रे माई कितना गरम लागत टुए कुछ कहो जमन बनैले बे लेकिन एक नंबर के बोलबे खूब सुघर गम पता देखौ में खूब निक लागत टुए ओकरा गे होटल फेल बा एकदम सब ठीक बटो त नीमक लागत कम कर देले बाड़ी सन लेके जाए द जीव कलर डू टेनो भाड़ा फ्री के मिलत त नीमको कम बा तबो निके बा आराम से खीरा तो लगल ही नहीं हम जाता तोरा ऊपर होके फान कोनी छोड़ देवा लिए फान के कोनी के जाई पहले घर में ढुकी करा बाद खाई अरे बाप हो भुला के आ गई बड़ो भुला के केने बानी नहीं खेलो कहते लागत भुला के मारा छा देले बा का रखिए में लागत भुला के अखिया फूट गइल बा का हां तारा लाज शरम कोनो बतरी बाकी ना हमरा नहीं बुझा रतौनी हो गल बटुए लौकत नहीं लाज शरम बाकी ना कहो दूसरा घर का बेटी पतो हो के आ दूसरा घर में छेदवाली फान के आके मुर्गा मछरू बताओ ना नचर कन्या हो के आ खा तरह के लोग निमन कहे के का कही कमजोरी हो गई के वजह से कमजोरी हो गई तू अपन घरवा काहे ने खूब बनावत तार घरवा आदमी नहीं खाने इधर छोड़ा अभी छोड़ा सुनी ना कोई मतलब फिर का हमको बोना है खाए के बहुते मन करते से आगो ने खइला 1.5 महीना हो गल बटुए रे बताई रोज रोज खाए वाला मुर्गा मछली कोने 1.5 महीना छूट जाए तो रहल जाए तो गोतिनी तब काहे इतना ना भाभी झरेली बाप हो बाप हमरा कोई से मतलब नहीं खे हमरा गोतनी से मतलब नहीं खे हमरा अपना से मतलब हमरा पूरा गांव से चलावे के बा जान जा हां गोतनी हमरा कोदना देखो तू 4 दिन के कोने तारा से हम चलाई बताओ ना जे हमरा से आइल बाटे आगे उ हमरा से चलावते नहीं के मुंह ठुटी कइले बाटे कि तारा से हमरा मतलब नहीं कि तू हमरा से मतलब मत रख आ तू का हमरा घर में ढुक के खात रहू तब जाके तारा घर में हम कही ना कर के जाके भर पंचायत में हम चिल्ला के भोट टोला में काम तनी मा लगी कुछ बनाएम रो हमरा घर एक ढुक के खाए हमरा उ जरूरत नहीं के कनिया उ जरूरत हमरा घर नहीं खे समझ गेलू अभी यही जगह पर हमार मर्द रहता ना तो लाठी उठा के तारा के मरता लाठी उठा के तू अभी जानत नहीं खुता तू सब बेशरम एकदम से हो गइल बाड़ू चलो तनी कहत चलो उठाओ तनी जला हटा
उठा हटा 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 हटा। कोई कह दे हमरा डर लाज नहीं खे खाए में कोना बात के लाज डर बाजी हमरा गोतनी सुने कने तो बनवा ला जा बनवा के खात रह। ये बात के तेथे खिलवड़िया बनावते नहीं खिस खिलवाड़िया बनवाते नहीं किसन हो। आई देखो हो तो साफ हिला सर में करबा हो अपने मने कन के बुझाता टे अस हम गोइनी बना के करे की सलादवा काट दी आ देखो तनी के झट से किया के खाड़ गए काट के खाती जा आ गोतनी के नवाबी देखो झारेली बाप हो बाप हमारा कोई से मतलब किसी से हमको मतलब नहीं है हिंदी झारत रहेली आया के कनिया घर में घर ढुक के आ खाए लगल ये दतवर धक के लोलावा कुची दिया देखो ना जात सब बुझाला तबे से भूजत या चूल्हे पर तबे से आसरा हम लगोले बने कि अब बना के दीही वो काहे खातिर बना के धो देले बिया आ कहती कि सब कोई खाई तब खइह सबका हम ठीका ले बनी हो आए कैसे नहीं बहिन बिया कि दुश्मन बिया दूसर बहिन रहती सन तो सोचती न हां हमर दीदी आई बे तो पहले ओकरा के खियाई ओकरा बाद केहू के खियाई लेकिन ई सोचते कि पहले अपन गोतिनी के खियाई ननद के खियाई ओकरा बाद केहू के खियाई मत खियाओ। हाँ हमरा आसरा बाटे हम ई सोचम कहाँ आइल बनी कहाँ ना भूख लगी खाई खातिर आइल बनी हो आए एगो तो हमार ससुर में हाथाना परिवार बड़सन की जल्दी बनेला ना मुर्गा मछली आ बनबो करला त चीख के बनैसन कि एक एगो दू गो पीस हटेला एजे देखो त कितना बढ़िया बनल बा गमक सुंघत एकदम हम पगला गो रहनी हमार से बर्दाश्त ना होत रहल मन करत रहल अब खाई निकाल के खा ले तनी देखो तनी कौन जानी हमरा के बोले ली जा जिनकर मजाल होई आवस हमार लगे बतियावस का हो कोई पेट ध के आवेला अपना घरे दुआरे कि खाही खाती आवेला कहीं जाई त खाई ना आए लंगटिन भी एकदम एही से हम एकरा के आवे के नाम ना लीना एही से हम जानत तनी कि हमर ना ख्याल करी ई जाले हमारा घरे भले मुर्गा मछली ना रहेला जौने रहेला तौने खियाई ना करी ना एकरा चिंता नहीं खे देखो हमरा कोई के चिंता बाटे कितना बढ़िया बनैले बिया हो तन से तीत ज्यादा कर देले बिया बिना पानी के तो घोटाते नहीं थे हमारा ऐसे माई उजो बनावत रहे नैहरों में खाए मार मरचा उझिल के डाल दी के न कहता नहीं तीत खा ले बुझाते नहीं थे मन करता एक और पिसवा ले ली का हाँ रुकल एक पिसवा ले लेता नहीं करे दीदिया अभी तू अपन आदत ना सुधरबी तू ही बताऊ हम कुंवार नहीं खी कुंवार बना ठूटा नहीं खी सास ससुर में गोतनी में हो गई बारी समझ ली तू बात के अरे तो खाए में कौन सी आदत सुधारे के बारे गजब तू दीदी बतियाओ तर कि कौन सी आदत सुधारे के बाटे तब बुझाता है इसको दीदी बताऊ अभी सब खियावे के बाटे तू आगे ही लेके हमारे बैठ गई बड़ी मैंने एगो चीज जानते इसमें एगो बात सुन लेवे कि ना सब कुछ बर्दाश्त हो जाला लेकिन भूख बर्दाश्त ना होला तो तू हमरा से मांगना किसा कहते अभी सबको खियाई तबे ना हम खाइबे तोरा के देबे तोरा अपन मन नहीं बुझत कि दीदी आइल बे त खाई कि ना खाई ठीक बाटे हम जानत नहीं पर हमर सास ससुर बिना खान खले तोरा के हम खिया दी माने हमरा से ढेर प्यारा तोर आज ससुर बनन रे आज के दीदी आदत नहीं के समझ ली तोर आज के आदत नहीं के तोर हमेशा के दीदी आदत ये तोर बाटे जब तू आई भी तब अपन मने काट के खा लेबी कुछ चीज निमन देखबे कि बने तरह तो बस खा लेबी तो जानते बारी कि हमारा आदत मत काहे के बुलावेली मत बोलाइए तोरा के आदमी कहत हैरान हो जिला बता की देख पेट हम अपना घरे रख के नहीं खियल ठीक न पेट अपन संगे लेके आवेला केहू आ खाए खातिर कुछ भी हो जाला तोर जौन बोले के बा बोल हमरा फर्क नहीं तन पानी लिया होता तोरा के जा तनी पानी लेवे तू ताकत रही है रे तोरा के ला के दे तनी पानी तू पी लेवेली घटोर लेवेली का तना लंगटिन भी रे एक नंबर के एकर तो तनक्यो लाजे शरम के तो बुझाते नहीं कि हमर बहिन है कहीं माई से पैदा भइल बनी जा एक ही माई से पैदा भइल तुम्हार ससुरवा उजर भी का बोल ना तोर ससुरवा में जाके हम टिकवा के रहबे माने ना जलीस ना खाए के दीने तोरा के खाए के दीही ना कि ना दीही ना भले हमर मुर्गा मछली ना जुरेला जौन जुरेला तौन दीही ना दीदी हमरा ये इज्जत बिना इज्जत के हम नहीं की अच्छा तो तोर कहे के मतलब कि हमार कोनो इज्जत नहीं के माना मन से जे खा के बोड़िया बिस्तर उठा के चल जोई जैसे हम ना जिम तोर काला से रे कैसे ना अभी हम ना जिम तोर मरद हमरा के बोलौले जबले तोर मरद भेजी ना तले हम जाइम ना हां ले अपनिया तोरे ले कहतन रे ना लेबे ना लाइबे ना लइबी ना इहे जड़ नहीं खे किन जड़ाई हां फिर जब भी हमरा कहे जलिस नु आई है तब तोरा के हम बताएं आई है देख रे दीदी तू हमरा के बहुत तरह ले बड़ी समझ गेली उठाइम करैया के ले जाके फेंक देब आई हे मैया जा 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 देख लेला देख कैसे उ सब केवाड़ी खुले छूट जाता केवाड़ी
आज तो सर कुकुरा बिलार एकदम से ढुक के आ जाता हो एकदम से जीव एकदम से अंसा गुल बाटे मन करता ले के फेंक दी हाँ तो ठीक है बहुत ठीक कोई ले गई हो सास ससुर के आदमी गोतनी के खूटा में बहान के लेके चलन हो कबरी कहनी के चल जा खा ली जा वो काहे के सुनाते नहीं के अपने रूम धूम कैले बानी जा तार के लगता कि रखले बाड़ी खेला बाड़ी हमार बहिन नहीं हो के तो नहीं है तो बाप हो बाप अपन मरद के ना देम हो सब देख के लोग जरत ताटे कि कैसे आप मर्दा के निकाल के देतिया सुनो तनी जी कहाँ बानी पर जल्दी आई ना रोबो के तलागा के सुनाइबे ना करले के दम से इतना चिचियात रहेला बारी खबर जा बैठे खाई रउए खातिर नु बनल बाटे बताई केकरा खातिर हम बनैली बानी देखी हम कोई नहीं सन कोनो कुछ खात बाग में ना खा लेती हम ना खाई फेंक दी थरीवा के बोली रवे खातिर नु बनैली बानी केकरा खातिर हम बनैली बानी हम का हिल लो निकाल के खाई के ना निकाल के खाई के तारा पीस देवे आइबे ना कोई जानता नहीं हम जानत नहीं कोनो करवा का खानी का ना धीरे हम जान तो सब रवा के जान जाए खाई देखी रउए खातिर तो हम जिंदा बानी जिया रउए खातिर तो बनावत नहीं करता नहीं मेरा एक बात कही जब से तारा से हमरा बियाह भइल जब तक तू हमारी जिंदगी में तब से जान जे नु कि हमरा एकदम खुशी के मैं ठिकाना नहीं रहा तो हमरा हाथ ना मिलत रहे हम जानता नहीं एक पीस दो पीस रउआ के मिलत रहे एक पीस दो पीस सोच ली पर ऊ चलब अब ना चली अब फलाना बढ़ा गइल बारी अब टिक्कर बढ़ा गइल बारी सोच ली ही वाह धन है मेहरारू सोचो मेहरारू लक्ष्मी होली सो जान जी हां लक्ष्मी अगर सही रही नो तो गणेश को सुधार दी ई बात सही बाटे कैसे ना था निमन लगता नु मत कहो खाई जोड़ा नहीं थे खान सांझी के का लाइन बताएं हैं सांझी के का लाइन सानी खानी भेड़ा के लेना बोनी हां नो चूस के खाई जाई ठीक है बा एगो तहार मौगी के दुइयो को घर में मुंह है बा सबके मुंह में माटी ठूठल बा डराई मत हां तो तोप ना चला देबू डराई मत कर ले बड़ुए जी का है मन बा मन बाटा के एक पीस देवे के हां मर्दा के दाल लाव काहे ना भाई अपने मांग लेलू हो आ तारा नहीं खेला गो तारा लाज नहीं खेला गो का चाहता ना घर तो का चीज के लाभ माने खोइला से घर दे दिला तू हो गुल बड़ा अरे बबी देख का तू बोलता है रे का बोलत रे का तो करा जाइए सब ये सब करा जाओ माई मर गुल तो घर भी ला गई सब जना अपना मन के माने माई माऊ तो तू के हो जैसा कर लईहन तो उ तो घर परिवार सब लेके चलते कि ज्यादा होइसे करी तो खाना काहे के बोल रउआ चुपचाप रह ठीक बा तू खैबत चली बनी हमको जुठवा सब कुछ खाई उ काहे खाताड़ी कहां झूठ खा दिया काहे जे है आई हने तो ले जरा हाल बजे खाताड़ी देखा त नु हां मैं खा देख ली रउआ रहते नु हमारा कहीं बोलताड़ी काहे ना बोली काहे ना बोली ये मलिकाना चलावे यार अपना मन के सब अपना मन के जोन करे को सब अपना मन के करत रह धरत रह जब कुछ निक बर बनत तो गप तो निकाल के तहरा देती अपने खा लेती है सबका पेट भर जाता उसे बोले के ना कहले ठीक बा जा हो मेहर मौक बन गयो जन कर बियाह हो तो कहत रहा कि देख लिए बचिया चाहे कुछ हो जाए दुनिया एने के ओनो लेकिन हम ना बदलब कहां बदलल बानी तहरा निहन नो कोई हां ना बदल जनन तू बदल बड़ा काहे में मर्दा करे जाओ कर के का दे बुटे खिया देले बड़ू हो कि तो बदल खिया कि कर मतिया फेर देले बड़ू वेन को ते मर्दा करे जाओ का कर के सबको के देता का कर रुको ना भारते हुई कल है होल पर हमनी कौनो हाथ गोड़ बाटे महाभारत करे के कल करे के ए जोलिया से मारदा दारू पी के मारला नु ये से ये लूरिया रहने से होने के बाद होने ई नहीं की जाने अभी कहां हां का बोली तू ना रहतो नु दूध था हमारे भाग रहे तब ले धरा दे रही तो मैं कमन चस्का ही है बहन हमारी तरवा काहे ना मारे नी रवा कब रूस कैली बनी है से बताई ना बियावा हो को तो रात आई सब हेलू ना त हमरा कुकुरो बराबर ना पूछत रही हमरा के हां अब मारा नहीं अब आप रवा जान गनी नु के हमर मेहरारू आ गेल बिया डराई के रवा नहीं खे जे जैसे मारता वैसे मार दी रवा ठीक बा खाई नी मना नो खाई असन खियावा के हमारा कितनी महीने में सवाल दो अरे रवा
घबराई मत, देखी धीरे धीरे रवा के सब खिया खिया के मोटवा देम। रवा खाली लाइल करे नहुआ। देखो पहला अंक आ पहला क्लास आ पहला भोजन पहला आहार ई जब मिल जाए ना तब जान जाए कि जान गने जान गने। निका समझता ई सर है कि हम बनाई में यहाँ लोग खइहन स ई काहे खातिर मर तनी हम कितना निक लागत अटू एकदम ये नु कहल जाला हो अपना हाथ में स्वाद गौर कितना स्वाद एकदम मिलत अटू एगो यहनी बनावत रही सन बुझात रहे कि छुछुन्नर मार के आइल बड़ी सा खेल बड़ियन कि खाइल ना होत रहे। एगो खेलवड़िया में नंदी बिया एक जगह आके अगोर के बैठा रहतिया भाता घर जाते नहीं खे हम चटके ना मुर्गा बनवनी ही आता था भूजले निकल खैनी ही बचल था रासा जोरे खाता नहीं। ना तटे कुछ परवाह नहीं करत मिल का हो कने में खइबू खइबू ना दीदी हमने के कोनो में मुंह बा हमने के हमने के बिना मुंह के बैठ जा ज्यादा बची तो खा ली हां का ये दीदी रवा के इसको नहीं के बुझत काज के काम से आ बता हीरो के सोचे समझे के जाइए घर के माथ मालिक हमी बानी का करे के बटे का नहीं करे तो रउआ बानी नु तो अपने बनावा तनी अपने ले खाता नहीं लइका पैया के रउआ कब भी पूछनी है बताई कब भी पूछनी है का लेगा भैया के पूछी हो का है नहीं पूछ सकत के पूछी रउई ने देखा कि जो दिन से कुछ कुछ बनावा तनी तले हलवे तले पूरी तले मछरी तले मुर्गा तले अंडे जाबे मन तबे निकाल के खाए लगा तनी अगही अरे हमनी के ना पूछे तेरे पेट में आदमी खाता ना कि पेटवा से बाहरी खाता ना हैं ये बताओ ना जब भूख लागत बनाओ तो हम जितना काम धंधा बात सब करते हम तो खाए दोसर कोई खा लिया जाई का बा बच रही बाटे ए खाली नसीब में दीदी ये ना लिखल बा बचले कुछ आदमी खाई हां ने नसीब में निमन बात लिखल बाटे देखिन दीदी रउआ के हम कह देता नहीं रउआ बहुते दिन नो आदमी के तार तर ले बानी हम देख ले नहीं रउआ कितना रउआ का तू बानी चलावा रउआ चलावा तने कितना ना चलाइम रउआ बजट खाली एगो नाम बाटे रउआ बजट में उ गुण नहीं खे रउआ में काहे तुही का ग्रंथ पढ़ल हड़ू हैं के आके ग्रंथ पढ़त हड़ू हमरा भी बनैले बने खूब सुंदर मुर्गा त खाम ना हो खाई ऐसे तो खात कर देंगे और फैले चला जाता थे फैले चलिए जाता थे ये कहा लगा पे ये खइला के आदमी हम के देख जरिहन त ए लकड़ी होइबे न करिहन हैं केहू के जितने देख के आदमी जरिहन उतना ही आगे बढ़ेलन जात में अरे रवा के शरम नहीं खियावत रवा के शरम नहीं खिया चुल्लू बर पानी में रवा के डूब के मर जाए के चाहिए ई कहेला कि रवा का करत है डम के सिरा पर से डांगत ना मरे ले बचिया मन के दीदी जब ऐसे रवा करे के बानो हां तो अलगा बिलका बनाई खबरदार कहली त कहली कहबो मत करिया अलगा बिलगा होके खाती ठीक ना तो बोल छोड़ देले बने हमार सास कह के मरल बड़ी की कनेवा कितना कुछ हो जाई लेकिन अलगा बिलगा नइखे होके के त नइखे होके के अलगा बिलगा काहेला होके ना आदमी हो हैं पेटे में आदमी खात ना कि पेटवा से बहरी खात ना खेलौड़े देख जरतिया मैं गोतिनिया लंगटिन नहिया हो कितना निक बनवले बैसन हमार जेठनियन हैं जब से सुननी देखनी ना ओटिए समय से न बुझा तो टोके कब खाली हम बतावा हो दिन भर में 15 हाली अपन नैहर में खात रहनी ही
खाम ना बड़ी सुंदर बनौले बैसन खे हमार जेठनिया खाना भौजी कहत रही कि हे बुची जी रवा इतना खा तनी दिन में 15 हाली खाना तरवा ससुरा जाइम तो मिली कि ना मिली लेकिन कुछ कहा हो वो खाना मिले लागल नु कि का बतलावे ले एकदम बताओ का जाने का करती है बना के धो देन तई ना कि खियाई होदी सब करा के ए ई क्या करतो हो आ खातनी आई माय कराई तो सली जुठार देले बड़ू हो और केहू ना खाई दीदी जी खाए लगनी तो हमरा बुझाइबे ना करला कि हम कितना खातनी हमरा मैं खा गई नहीं कराई में के आई हो राम सब कोई आसारा जो होता खाए खाती कि अब खाई जी अब खाई माय है भच गइलू मन तो करता कि मार दे कर से ना कि मुंह फूट जावा वही तो करे के बीमार धइले ना खाए के बीमार नहीं करे हैं ओ घर तो कहते कि कपार दुखाता ते और तोरे ले बोलतनी तोरे ले बोलतनी नहीं खे सुनात का हूँ हम खेनी सब हे भगवान कर से हम का बोलो तनी कौन तर सुनो तो कौन चीज है हम तो करे जो खेब रे सब कर के करे जी तो हम ही खा गनी करे जी पतली गोली सब रहे हमार ला तनु कि देही ले नहीं खूब भैंस दी मगोले भैंस बड़ू बुझाइल ऐसे नु खा खा के तो भइल बड़ी गेणे जैसन तोरा के कोई देखी तो कहि कि नहीं नहर कनिए हिया बुझाती कि चार लगे के माई हिया आय फू अरे बाप रे बाप छोड़ अरे बाप रे बाप तोरा के बोला तन तो सुना तो रे सुना तो कि ना नहीं के सुना छोड़ जल्दी छोड़ बाप रे बाप छोड़ डरामा लगा के रखले बड़ू आय मानस को के रख देलू भठियारीन मिलन लेके को बनाई घर में तो गौजा भी दल इधर भी अरे भाई ये करेंगे हम बोलत नहीं सुनते ही नहीं खे करे ना यार में नहीं खे मिलाल कबो हमरो बा तो काहे ऐसे अच्छा जैसन काम करते काहे खइली सा पूछ के नु खाला सब करे खिया के नु खाला दीदी जानता ने हम मुर्गा मछली चाहे खांसी उसे कुछ देखी ना तो हम रहिबे ना करेला कितनो खा लेम लेकिन पेट ना भरे मन भरे लेकिन पेट ना भरेला अच्छा कुकुर में का जन्म होत रहल का जाने कुकुर में होत रहल कि सुंगा सुंगा चल जा बर्दाश्त नहीं तो मुंह डाल दो कोनो चीज में आय अगर निक बनैले बने रवा मुर्गा बेर तन तारा भातार के भेजत नहीं जब कुचिया नो तब तू जुड़ाईबू तारा मैं पता दे कैसन पीस बनल बा कैसन नहीं के पीस बनल आई मैं अभी गोती नहीं दे सब खाए के बाटे आई लेके और इज्जतिया मंजा मंगा लियो अब दोबारा फिर से हम खत्म हो गइल दीदी जी तोर बापा पैसा देले बा कि तोर भैया देले बा कि फेर लगैले बा घरा में पैसा के कि जाके मंगा ली फिर मेहनत ना लगी फिर बनाए में तू बनेबी मैं बनाए में भुजले निकाल के खाए लगब अरे बाप रे बाप बताई बताई हम बाप रे बाप बताई भुजला निकाल के खाए लगा डरामा लगा के रख ले घर में आय ये कुछ सिखा के तार माई बाबू भेजले बाटे दीदी जी कुकुरों के खा समय ना मार ले रहो हम तो हम इंसाने हनी कुकुरो इंतजार कर लगे कावरा दिया त खाई तारे से ना मैं लेके चमट लेवेला रुक रुक तोरा के भेजा तनी उहे समझइया रुक बताओ पेटे में ना खाता नहीं ये का पता ना का हो गल बेटे कि खाए में हमरा के मारत नहीं हैं मम्मी रे हमरा के बचपन में मारत रहे खाए खातिर कि खो खो अब मम्मी डटत रहे हियो के डटे लगनी है आजा ना